और मैं सूरज राव और रौरेमान दिखाती जोहर डुआस। आज हमीन आए जहीं क्रांति ब्लॉक का कैलेशपुर चा बागान में जहाँ हमीन के देखे के मिलक जे यहाँ शायद एक दो ठो पेमेंट कंपनी के तरफ से नहीं दी है चाय श्रमिक मन के। तो यहाँ कर जो चाय श्रमिक मन है वो मन पूरा स्ट्राइक करके रख दी है। आज पेमेंट देवे कर बात रहे लेकिन आज पेमेंट नहीं हुई कह के उमन के तनिको सुने के मिलक तो उमन पूरा गेट के जाम करके रख दी है। हमीन यहाँ कर जे आम पब्लिक मन है यहाँ कर वर्कर मन है तो के मन का कहा था नहीं कहा था जिससे कि हमें जाने कर कोशिश करें। तो रौरे मन बनल रहा जोहार डुआस के साथ। पेमेंट वगैरह देवेला कोनो पेमेंट मन अटकल रहे तो देवल से तो सब यूनियन के बुलाएला बुलाए कर बाद में एक तो बताएला जे आए जे फलना पेमेंट देवी देवी कह के सबके एक तो डिसीजन लेवी बा आज नहीं देवी सेकर लिए भी डिसीजन बोलाए। हाँ बोलाए। तो इसन का तो उन्हीं के बुलाए रहे मैनेजमेंट मैनेजमेंट एखन हमनी के बिहाने सब मैनेज यूनियन का प्रतिनिधि के बुलाए रहे बुलाए कहते के जे ई तालाब है के हमनी के एक्चुअली 23 तारीख के 23 तारीख के तालाब के हमला के 11 तारीख बीते महीना 23 तारीख। हाँ बीते महीना 23 तारीख पूजा कर आगे कर पेमेंट रही 23 तारीख 23 तारीख के पेमेंट अलग 11 तारीख के पीछे कहते 14 तारीख ये तो है नहीं सकेल बहुत कोई कर पूजा में बनस पैसा चले नहीं चले वही वजह से हमने कर आंदोलन आंदोलन कार्य लगा थे काले के हमने कर पेट का सवाल है ये तो हमने के रीजन नहीं कमाते बगान में छो पुता एखन पूजा गेला टोटल छो पुता अगर खर्चा उर्चा करके हमने कर सब और कर पैसा एकदम खत्म तो वही लेकिन हमने आंदोलन करे पड़ा थे काले के पेट का जाए मैनेजमेंट कर ओर से तू उनके जखन बोला लग का कहला मैनेजमेंट का थे मालिक पैसा नहीं अकाउंट में नहीं डेल दी है देख नहीं सकी 3 दिन पीछे देबू तो हमने कहा ऐसे नहीं हुई जाओ गेट में तो बुझाओ तो बुझा गेट में आके लेबर के बुझाए दे हमने शांति हमने तो नहीं कहा साहब एक दिन 11 तारीख कहला करे प्रतिनिधि मन बुझाई दिली ठीक है 11 तारीख दिवी सेकर पीछे 21 दिवी सेकर पीछे 28 दिवी लेकिन आज जो 11 तारीख करके 14 तारीख लगे 21 तारीख करके और कै तारीख लगे हमने कभी पता नहीं तो है लेकिन हमने के आंदोलन करे लगा थी करा थी। तूने मैनेजमेंट से का कहे चाहता मैनेजमेंट से हमने चाहती जे आज आज ढुका पैसा आज ढुका कहीं जाते पेमेंट हो बोले हमने वर्कर के बुझा सकब नहीं तो नहीं सकब हमने का प्रतिनिधि हिसाब से यही कहना है। अच्छा तुम्हें कर परिचय परिचय शुक्र उराव यहाँ का प्रेसिडेंट। मैनेजमेंट तालाब नहीं दुआ थे ठीक है तो ये तो कुछ जितना भी यूनियन मन है वो मन के तो कुछ तो खबर दिलक जे बतालक जे तो उनके आज पेमेंट नहीं हुई उकर का कारण है नहीं होला तो मैनेजमेंट का कहलक से के हमें सुने के चाहिए। देखा एक मैनेजमेंट हमनी के जब बोनस का समय एक मीटिंग बुलाए रहे और मीटिंग के हिसाब से कहल जाए रहे जे तुनी कर एक फोर्टनाइट पेमेंट अटकी ठीक है उठो जेठो क्लियर हो जाए हमनी कर विगत आज मंगलवार के देकर बात रहे लेकिन लास्ट में देखल गेलक जे हठात करके एतवार के सॉरी कल सोमवार के फोन करल गेलक जे कुछ कारणवश से वो देख नहीं सकी तो ऐसे नहीं होना चाहिए कि अगर यदि ओके दे के नहीं रहे तो कम से कम हमने के 72 घंटा आगे खबर दे तक जेठो सिस्टम में सिस्टमेटिक हो जाए 72 घंटा आगे कोनो भी जिनिस का पहले खबर देख जरूरी है तो वो सिस्टम बदल नहीं गेलक। और एक तो बहुत बड़का भूल करलक जे पे स्लिप जे होल पे स्लिप एक तो ऐसा स्लिप है कि अगर पे स्लिप लेबर के हाथ में ले उमन ऑलरेडी जानेन जे पेमेंट होल तो मन एक बार से निश्चित रहा है काले के सामने एखन पूजा बाजार है बनस मन कर देवाल बहुत दुरिया हो गया फिर पेमेंट जो एक बहुत डिस्टेंस में हुआ थे तो आदमी तो खुशखबरी मैंने लग रख जाए ऐसे पॉप तो बहुत आदमी सोमवार का दिन में ही जाके अपना फिंगरप्रिंट लगा के चेक कर लाए तो उमन के लग रहा सोमवार के काले के उमन भी डेडलाइन नहीं जानत रहे उमन के मालूम नहीं रहे जो मंगलवार से पेमेंट हुई तो पे स्लिप मिल जाए तो मन आप चेक करके स्टार्ट कर। हाँ वो तो ऑटोमेटिक है स्वाभाविक जे लेबर जखन पे स्लिप पाई जाए तो अपने आप में कन्फर्मेशन हो जाए मैं पेमेंट का हकदार हूँ मोर अकाउंट में पेमेंट हो जाए। लेकिन ये देखल जाते जब मालिक शायद मालिक काबू या मैनेजमेंट काबू मालिक मैनेजमेंट एक ही हुए लास्ट विगत हमने कर मुझे जहाँ तक जाना था 7 साल 8 साल हुआ थे हर समय एक ही ताल बहाना लगल या तो पेमेंट कर पेमेंट के ही ढिकिल के ऐसे ऐसे में ली जाए जहाँ हमने के 3 ठो 6 ठो पेमेंट हो जाए एक संगे और उके लास्ट में ढकेलते ढकेलते 1 साल लग जाए ये एक ठो माने दस्तूर बा चीज है ठीक है। आई जखन हमने सुबह में गिली सुबह में जाके जाके हम सवाल कर ली तो मैनेजर हमने के एक ही बात करलक मोर कार्य कोनो ना के तुनी जा करे सकबा करा। तो इस ई ठो कोनो कोनो ठो सीधा ना ले मैनेजर में के सोचे रहे जखन उके नहीं सकता तो हमने बार बार कहा थे जो 72 घंटा आगे बताता और 72 घंटा आगे बताता शायद इतना आदमी नहीं खिंचाता है। बहुत कुछ चीज़ है जो कि मैनेजमेंट अपना दिल मन मर्जी करा थे और हमने चाहिए जो आवे वाला दिन ऐसे नहीं हो ऐसा के बुझे है। हम मैनेजमेंट पीछे यूनियन यूनियन और मैनेजमेंट में जो बात रहे से मिसअंडरस्टैंडिंग हो जाए बहुत हो मन के फॉल्ट कर चुके हैं। तो एखन यहाँ हमने भी दायित्व नहीं लो थे लेबर बुझी ठीक है। लेबर मन का कहा था लेबर का करो तो अभी एक जब बहुत दिन हो जाए पेमेंट नहीं हुई है वो मन के पेमेंट लगे और हमने एखनो खड़ा के चाहे हमने ये हमने का बतूनी का द्वारा हमने ये मैसेज दे चाहते जे आज दिन भर में जैसे भी करके कल तक में जाने पेमेंट कर दो जेकर से मोटामोटी सब लेबर का जेकर भी असुविधा है से असुविधा नहीं रहो जल्द से जल्द जेकर जैसे भी हालत है सुधर जाओ ठीक है। अच्छा, मैं जीवन गुजर और मैं तृणमूल चाय बागान मजदूर यूनियन का सेक्रेटरी बागान सेक्रेटरी। हमनी के तालाब तंग खाना के एतवार दिन हमनी के चिट्ठा दिलाक और हमनी तो कितना दिन से तालाब ना खे बोनस पैसा दिलाक बोनस पैसा भी सिराई गेलाक तो हमरे इठिन बैठी तालाब लगिन और स्लिप दिलाक स्लिप के चेक करे जाता है अकाउंट में तो पैसा नहीं ढुके गई के कहा था और एखन 11 तारीख के कहला 11 तारीख के भी सुना थी नहीं हुई तालाब तनखा तो एखन और ठेला था तो हमरे एखन का खा बहुत कोई तो बोनस नहीं हुई खाए तो हमनी के बहुत समस्या है कि परिवार चला के पैसा उसा सब सिराई गेला ओहेला हमनी इठी ना बैठी। अच्छा काय तो पेमेंट कटी दुई ठाटी के मोर ख्याल से तो पेमेंट कब देकर बात रहे 11 तारीख के आज मंगलवार के तो आज नहीं हुई कह के सुना थी हिने हुने से साहेब मन से तो नहीं सुन हम लेकिन आदमी मन नेता मन कहा था जे आज नहीं हुई कह के तो हमरे का खा एखन पैसा कौड़ी तो सिराई गेला और से एखन कोनो जवाब नहीं मिले नहीं मिल है। अच्छा पेमेंट नहीं दिबल का करबा हमरे का करब बैठा बैठे ना कमाई के का लाभ हुई पेट नहीं चली होल काम अब कैसे शक्ति कैसे निकली। हमरे के परिचय मोर नाम तो है के दसवीं पुष्पा संगा बड़ा साहब तो अखन बाहर निकल के हमनी के बताई होल जो एखनो से तो बाहर नहीं निकल बड़ा साहब से हमनी एखन पूछताछ नहीं करा बोले पेमेंट अटकल है दुईटो तो बराबर अटकल है एखन कामा खोले एखन 3 गो हो जाई ई कामा खोले 3 ठो होई तनिका से हमनी के जे बढ़ती है बढ़ती के भी अटका है आज पेमेंट नहीं दिबल का करबा तो हमनी के नहीं कमा हमनी बागान स्ट्राइक करब हमनी नहीं कमा स्ट्राइक तो स्ट्राइक ऊपर पता है अपने उठाए ना कहा उठा लेकिन 12 से भी लेबर ढुके नहीं दो हमनी नहीं उठा पता हमनी के लेन दे रहे किनार से दीवी हमनी ठीक जैसन कमाई ना उसने जात हमनी काम हमनी के लेन देन एकदम अच्छा से नहीं दीवी तो हमनी ऐसा काम में ढीला करा बस हमनी मानबे नहीं करा तो जैसन हमनी के दिला का थी एतवार दिन चिट्ठा 11 तारीख में हमनी के पेमेंट हुई कहलाक तई तो 11 तारीख ताई सुना दिन हमनी के बोले पेमेंट नहीं हुई तो हमने काम काले करा स्लिप दी दी। हाँ स्लिप दी दी नहीं हुई स्लिप दी है तुम्हारे तई जखन 11 तारीख तखन ही कहा थे कि एखन आज पेमेंट नहीं हुई तो काले नहीं हुई। हाँ तो स्लिप काले देला तो स्लिप पे देवे काम नहीं रहला के तुम्हार दिन। हाँ स्लिप देला के तो सबके असरा लगा पेमेंट देवी कह के। हां तो काले नहीं देवी और हमनी के खाली बोनस देला बोनस में हमनी के का होला रे हमनी के पूजा रहला छुआ बुता ले कपड़ा लाता किनते मेला घूमते का घूमते सब हमनी के संसार में तो चल गए पैसा ऊपर से तालाब नहीं थे। तो हमनी के का है का हमनी हुआ भूसा खाए खाए के कमा। हां हमनी के पेट में दाना का दरकार ना खाए दाना नहीं रही पेट में तो हमनी कमा के चली पेट में दाना नहीं रही होले हमनी के देवे चाहिए পেমেন্ট না দিলে কি খায় কাজ করব আমরা পেমেন্ট দিলে না কাজ করব আমরা কাজ যদি না বন্ধন আছে 4টা 5টা বন্ধন আছে আমাদের পয়সা না দিলে কাজ করব কি করে কি বলতেছে ম্যানেজমেন্ট কি বলতেছে কি বলতেছে পয়সা দিবে না বলে 28 না 27 আজকে কি দেওয়ার কথা ছিল হ্যাঁ আজকে 11 তারিখ আজকে পেমেন্টের কথা বলছে স্লিপ দিছে আমাদেরকে স্লিপ আছে টাকা তো অ্যাকাউন্টে ঢুকে না না আমাদের হাতে দেয় ক্যাশ হাতে দেয় হ্যাঁ আর কিছু কিছু লোকের ক্যাশ ইয়ে আমাদের টেম্পোরারি না আমাদের ক্যাশে দেয় যেগুলো পার্মানেন্টই ওদের দেয় যে অ্যাকাউন্টে পেমেন্ট যদি না দেয় তাহলে কি করব আপনারা কাজ যাব না আমরা পেটে যদি খাওয়া না থাকে কাজ করব কি করে আচ্ছা আপনার পরিচয় নাম হামিদা 15 तारीख 14 15 फिक्स नहीं फिक्स पीछे जो 21 तारीख पेमेंट और 28 तारीख के पेमेंट के जे वो भी 28 के 28 के उठो नहीं ढेकले ये तनी असुविधा होला पहले पूजा का बंदी उंदी गेलक तो अकाउंट में पैसा नहीं आलक ऑप्शन पर। खान जे खान देखा थे हम करे तो के आगे भी कहल रहे कि हमके टेम्पोरी के अगर तो आगे भी पेमेंट अगर दिवा जाता टेम्पोरी से होला कि बांस भी नहीं पा। हां वो आदमी एखान इसने चाले गई ओकर एक समस्या हुआ थे ने। और एखान ई जे हमें के आगे तो एग्रीमेंट हमें के 11 तारीख तालाब देबो कहि के जब देवे के नहीं सकी तालाब तो आगे काहे काले देला तारीख का लगे। हां तारीख काल देला। हां तो जैसे हमने के कहले चिट्ठा चिट्ठा बटुआ चिट्ठा बटुआ के अगले बार ऊपर है कि हमनी के 11 तारीख में पेमेंट हो गई। वो मौके भी पता रहे कि 11 तारीख के पेमेंट होगी। ओहले एतवार दिन चिट्ठा भी हमें बटवा दिली, थाना पुलिस के भी कह दिली, सीएसपी के भी कह दिली, सबके कह के रेडी। लेकिन काल साझी जे ऑक्शन से पैसा अकाउंट में आवे कला रहे कंपनी का वो पैसा नहीं आला कोनो कारण से, समझ गला। तो कंपनी हमके साझी 5 साढ़े 5 बजे फोन करके कहला कि पेमेंट 3 दिन ढेकला जाए। तो हम कहले ठीक है, मैं उनका समझा देवा था, लेकिन फिर भी तो नहीं कोशिश करा नहीं होला। फिर मैं बिहान से बात करते आऊँ, मैं यहाँ बैठ के चुपचाप बैठल ना को, मैं कंपनी से लगातार जोगाजोग में आऊँ। कंपनी कहते जे कि पैसा रहता कल तो नाम काले करतो, काले मैं 11 तारीख डेट लिख के देता, लेकिन पैसा नहीं होला वह चलते तो मैं कहता हूँ एक बेर ले तनी वर्कर से कही के एक बेर ले तो अथी कर ले। तो मोर कहे का मतलब यह है जे कि मोर पीरियड में मोर आवल तो मोटा मोटी 1.5 साल हो गया है, आज तक तो ऐसा नहीं हो रहे। एक बेर ऐसा होलक तो इठो मोर ले भी बहुत बड़का सबक है, ठीक है, और कंपनी ले भी बहुत बड़का चीज़ है। कल आज 3 घंटा कंपनी का लॉस होलक, ये तो बहुत बड़का लॉस होलक नहीं। इठो कंपनी का भी लॉस होलक, हमार भी लॉस होलक, मजदूर का भी लॉस होलक, और बगान के एक प्रॉपर्टी का भी लॉस होलक, ये सब बढ़कर लॉस होता है। तो मोर बस तोहनी से एक ठो विनतिया है, जब एक बेर ऐसा होत है एक बेर ले तोहनी मोर अथी देख के, ठीक है, मोर बात सुन के एक बेर तोहनी मान जाओ। नेक्स्ट टाइम से कोशिश करूँ कि ऐसा नहीं हो, ठीक है। और तोहनी सब काम में जावा, अच्छा नहीं लगा था कि सब महिला बने बैठा। नहीं आगे कर तो एखन पहले 14-15 का तो हमको पेमेंट करवा दे, ठीक है। एखन तो नहीं सबके कह के काम में निकला, मगर अच्छा नहीं लगा था कि सब यहाँ आज जमा है। पेमेंट हुई जाए तो 21 तारीख पक्का हुई, 21 तारीख हुई, 21 के है फिर 28 के। लेकिन नहीं चाहिए कि ये तो पहले परसों तालाब दो, कल के हमें के सामने पूजा है, पूजा है, काली पूजा है, पूजा है, भंडारी भंडारी मेला है, ठीक है, मोटा मोटी बात तो हुई है। और एक बात है कि आधा उनियन के तो बोलाइछला ई खबर दे, आधा उनियन काल खबर नहीं नहीं सब के खबर नहीं के खबर दे मुके के खबर दे। हां तो दो ठोनियन के लिए के चलता तो दो ठोनियन के लिए के समझाओ तो क्वेश्चन बात रखे। हां दो ठोनियन के लिए के समझाओ। सुन सुन और एठे नाम पक्का पक्का और एक ठो बात कहा था, बिहान घरे ओजन होवे 10 बजे ओजन होवे और 11 बजे ओजन होवे, 11 बजे और 10 बजे ओजन कितना होला ओके चिट्ठा में लिख के लेबर के हाथ में, चिट्ठा में लिख के दे दो लेबर पे देबे। ओकर बाद में ए रोक ए धरा ना, ओकर बाद में 11 2:30 बजे के ओजन और 4:30 बजे के ओजन कितना होला पता है ओके उ स्लिप के पीछे बाटे लिख के लेबर के देबे। काले के एकर में बहुत दिमाग आते हैं, डबली तो आता नहीं हिसाब नहीं। ठीक ठीक है, तो नहीं एखन काम में निकला, ठीक है, ये जे छोट मोट बात है कोठा हमें कर लो। निकला निकला तो नहीं निकला, तो नहीं निकला, बाकी ये सब बात में कर लो यूनियन से यहाँ बगान में, ठीक है। और हमें के लेबर के भी कहे के कि जब हमें के लेबर तो कहा थे जब मोके पेमेंट देवे तब मैं काम नहीं, 15 तारीख काम देवे लेबर तलब देवे, 16 तारीख काम नहीं। हाँ लेबर के कहे की है नहीं नहीं वो सब चीज ठीक नहीं, लेबर के कहे की है, लेबर के कहे की है एखन तो 15 तारीख तक पेमेंट देवे, 15 तारीख पेमेंट देवे, आई जे के 11 12 13 14 3 दिन 10 बजे 9 बजे तक गेट मीटिंग रहे। 3 दिन तक गेट मीटिंग रहे। नहीं नहीं इतना देरी से मैं तोहनी के यह चीज़ के समझाता हूँ। अब मैं तोहनी से एक बेर लगी तोहनी के मैं रिक्वेस्ट कर लूँ तो का मोर बात कभी कोनो दाम न खे, एक ठो दाम न खे, ये बात तो मैं समझबू। नहीं नहीं मैं तो यह बात समझबू कि मोर बात के भी एक बेर मोर वर्कर नहीं रखलक, मैं तो यह समझबू। नहीं रखते हैं सर, कौन काले जब रखा था तो आज एक बेर तो रखा, बोनस पाए रहे सब तो खत्म, बोनस खत्म एक बेर ले तो रखबो मोर बात के, बोनस টাকা দিয়ে যে কেউ একটা কিছু করবে না, কিছু করতে পারবে না, কাপড় লাতা নিতে বেলাতে সব পেটে ঢুকে সব শেষ হয়ে গেছে। एक बेर तो मोर बात के रखा, আমাদের একটা জবানের দাম আছে। আমরা বউ মানুষ হলে আমার জবানের দাম নাই। দিবা চাই না খরচা আজ কইছে যে 11 তারিখে পেমেন্ট পাবো তুমি। কালকে আমরা বলে একটু খরচা নিয়ে আসি, বলছি কালকে আমার পেমেন্ট পাবে, কালকে পয়সাটা দিয়ে দিব। আর এখন আজকে পেমেন্ট নাই, আর ওদেরকে আমি মুখটা দেখাবো কি করে? हम के बात के आगे जाना ही नहीं हवेला, पीछे आके मेन मामला में जाना ही हो जाए। इतना दुनिया करके नहीं सकले साहब नहीं सबको कहा थे तो साहब कर बात थोड़ा मान के चले। आप साहब कर बात की भी मुझे लगे अपनी सबको कहा थे। ठीक है 21 तारीख कर जवान तुमने कर फिरे के ये देखो बागान तो हमार बागान तो भाई आज ही काम में जावा पेमेंट के देवे दुआ 21 तारीख का पेमेंट ले देखो सबका ये।